व्यक्ति जो अपन जिंदगी में कुछ नहीं कर पाथे, वो दूसर के कार्य ला देख के या दूसर ला आगे बढ़ते देख के ओला शायद वो बर्दाश्त नहीं कर पाए। तो ऐसा मत करो यार। नितिन दुबे काबर कुछ लोग मन के ऊपर इतना ज्यादा भड़क गे, अउ साथ ही नितिन दुबे किशन सेन के ऊपर काबर निशाना साधिस, जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूँ तुम्हर खबरदार। तो सगा मन, सावन महीना के उपलक्ष्य में गायक नितिन दुबे भोला बाबा के ऊपर एक गाना बना के अपन यूट्यूब चैनल में अपलोड करिस, जोन गाना के नाम हे भोला तोला गा। ये गाना अच्छा खासा चलत हे अउ इंस्टाग्राम ऑडियो मा भी ट्रेंड करत हे। लेकिन नितिन दुबे ला एक चीज बिल्कुल भी अच्छा नहीं लगिस कि भक्ति भजन गाना होए के बावजूद भी ये गाना के ऊपर लोग मन अनुचित कमेंट करत हैं। नितिन दुबे एकर खिलाफ आवाज उठाते हुए कहिस कि आलोचना करना, गाना पसंद आइस या नहीं आइस, ये अलग बात है, लेकिन कोई भक्ति भजन जैसे गाना के प्रति बकवास जैसे शब्द के इस्तेमाल करते हुए कमेंट करना बिल्कुल भी सही नहीं है। नितिन दुबे विनती करते हुए कहिस कि ऐसे झन करव। साथ में ओकर ये भी कहना है कि केकरो कामयाबी ला देख के जलने वाला मन ही ऐसे कर सकत हैं। अउ कुछ लोग मन ये भी कह के आलोचना करत हैं कि भोला तोला रे गाना कॉपी हरे। त एकर जवाब में नितिन दुबे के कहना है कि भोला तोला रे गाना हा ओकर खुद के गाना गोंदा तोला रे के तर्ज पे बने हवय। अउ वो गाना ला भी नितिन दुबे अउ शर्मिला विश्वास जी ही गाए रहिन। अउ ये गाना भोला तोला गा के गायक अउ गायिका भी नितिन दुबे अउ शर्मिला विश्वास जी ही हैं। एकर अलावा दूनों गाना के निर्माता नितिन दुबे जी ही हैं, तो फिर ये कॉपी कैसे होइस? अपन खुद के गाना के धुन के ऊपर दूसरा नवा गाना बनाए में का गलत बात हे? नितिन दुबे उदाहरण भी देथे कि एकर से पहिले भी बड़े-बड़े दिग्गज कलाकार मन अपन पुराना गाना के धुन के ऊपर, पुराना गाना के तर्ज के ऊपर नवा गाना बना चुकिन हे। साथ ही नितिन दुबे ह किशन सेन अउ कुछ अन्य छत्तीसगढ़ी कलाकार के तरफ भी इशारा करथे, जेमन के ऊपर दो अर्थी, डबल मीनिंग, अश्लील गाना बनाए के शिकायत रहिथे। ओमन के तरफ इशारा करते हुए कहिथे कि मैं कोई दो अर्थी गाना थोड़ी बनाए हूँ, मैं तो अपन गाना के धुन पे भजन गाना, भक्ति गाना बनाए हूँ। नितिन दुबे ला कुछ लोगों के द्वारा अपन ये गाना के खिलाफ बोले गए कुछ बात बिल्कुल भी पसंद नहीं आइस। ओकर जवाब में नितिन दुबे ह अपन इंस्टाग्राम प्रोफाइल में एक लंबा वीडियो अपलोड करिस, जोन वीडियो ला एक बार आप मन भी देख लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। ओम नमः शिवाय। सावन के पावन महीना के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ संगवारी हो, हमर नवा शिव भजन भोला तोला गा ला आप मन बहुत मया देवत हो, बहुत पसंद करत हो। मात्र 2-3 दिन में ही गाना लगभग 1 लाख व्यू होने वाला है और ट्रेंडिंग में भी आ चुके है इंस्टाग्राम में। लेकिन मैं एक बात कहना चाहत हूँ, कुछ नफरती भाषा बोलने वाला मन, आलोचना करना चाहिए बिल्कुल, आप ला कोई चीज पसंद आए चाहे ना पसंद आए, आप मन बोल सकत हो। लेकिन अगर आप ला कोई लिखे के अधिकार मिल गइस हे, अगर इंस्टाग्राम चाहे कहीं भी आजकल कमेंट बॉक्स खुले है, कोई कहीं भी कुछ भी अपन मर्यादा के बाहर भी जाके लिख देथे, तो कुछ भी मत लिखो यार। कम से कम आप कोई भी गाना को पसंद करो ना करो, ये आप मन के पर्सनल चीज है, लेकिन कम से कम जेमे भगवान शिव के अतका सारा नाम है, हे महेश्वर त्रिलोकेश्वर महाकालेश्वर मोर भोला गा, हे कपाली जटाधारी नीलकंठ मोर बाबा गा, औघड़दानी सर्वज्ञानी महाज्ञानी, जटाधारी गंगाधारी त्रिशूलधारी, अनेकों नाम है बाबा के। ओमे सत्यम शिवम बाबा, मतलब तहीं एक सहारा, तहीं मोर नैया किनारा, अतका प्यारा प्यारा शब्द है। तो ओला बकवास कहना, मतलब कोई भी भजन के कोई शब्द ला बकवास बोल देना, आप गाना ला नापसंद करो, लेकिन भगवान शिव, शिव जी हमर आराध्य भगवान है, ओमन के नाम के जप ला, ओमन के जो भजन है, ओला बकवास बोलना अच्छा बात नहीं है। मोला तो कभी कभी ऐसा लगता है कि वो आलोचना नहीं है, वो जलन ज्यादा है। शायद कोई व्यक्ति जो अपन जिंदगी में कुछ नहीं कर पाथे, वो दूसर के कार्य ला देख के या दूसर ला आगे बढ़ते देख के ओला शायद वो बर्दाश्त नहीं कर पाए। तो ऐसा मत करो यार, एक गाना बनाए में बहुत समय लगथे। और दूसरा चीज, जो मन कहथे कॉपीराइट, कॉपीराइट के बारे में बता दूं, गोंदा तोला रे के तर्ज पर एक गाना बनिस हे, गोंदा तोला रे के प्रोड्यूसर भी मैं हूँ, ओकर संगीतकार भी मैं हूँ, वो गीत के पूरा कॉपीराइट अधिकार मोर पास है। वो गीत ला मैं 10 बार बनाओं, 20 बार बनाओं, वो ओरिजिनल संगीतकार मैं हूँ, ओरिजिनल सिंगर मैं हूँ, ओला मैं 20 बार गा सकत हूँ। तो कॉपीराइट अधिकार ही मोर पास है। कॉपीराइट तब होही ना जब कोई मोर गाना ला चुरा के कोई दूसरा बनाही। मैं अपन गाना ला 20 बार बना सकत हूँ। बॉलीवुड में कई ठी संगीतकार मन अपन धुन ला कई बार प्रस्तुत करिन हे। आदरणीय महान संगीतकार स्वर्गीय बप्पी लहरी जी के बंगाली गाना है चिरोदिनी तुमी जे आमार, जुगे जुगे आमी तुम्हारी, वही गाना ला ओमन विनोद खन्ना जी की फिल्म में दिल में हो तुम सांसों में तुम बना के कंपोजिशन ला दोबारा अपन उपयोग करिन। दोनों वर्जन सुपरहिट है। कई ठन संगीतकार है, किशोर कुमार जी के तमाम गाना जो पहले बंगाली में बनिस, फिर ओकर सेकंड वर्जन हिंदी में आइस। बहुत सारा संगीतकार मन अपन धुन ला दो तीन बार यूज करथे, और काबर यूज नहीं किया जाए भाई? और हमर छत्तीसगढ़ में तो चलन है, नवधा रामायण में तो हमर के जतका सुपरहिट गाना ला श्री राम भजन बना के लोगन मन गाथे, और कई सालों बरसों से चले आथे यह। और भाई, जब हमर गीत ला कोई दूसरा, गोंदा तोला रे के ऊपर कई ठन नवधा रामायण में भजन बनथे, तो अगर जब वो बनथे और लोगन मन पसंद करथे, तो मैं अपने गीत ला भजन काबर नहीं बना सकत हों भाई? भजन ही तो बनात हों, कोई अश्लीलता तो नहीं फैलात हों, कोई द्व्यर्थी गाना तो नहीं गात हों। दूसर सिंगर मन जो आज समाज में गंदा गंदा द्व्यर्थी गाना बनात हे, कम से कम भगवान के नाम के तो वर्णन करत हों। तो जाके सुनो भोला तोला गा। जोन ला पसंद आही, ओमन मया दुलार दो, जो मन पसंद नहीं आए, ओमन आलोचना कर सकत हो, लेकिन भगवान के नाम के आगे बकवास मत लिखो यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सगा मन, आप मन के का कहना हे ये मुद्दा म, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाहू, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया और छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुंचते रहे। त मैं हों तुम्हर खबरदार। जय जोहार।